और तेरा कहने का मतलब ये बर्तन भांडे मांजे जाऊँ, हैं? कहने का मतलब यो कोनी भाई, बर्तन भांडे तो मांजे जाओ लेकिन चुपचाप। ये मांजा भी के, आड़े भी बेइज्जती होने लग रही है, थाना में जाएंगे उड़े बेइज्जती होगी, खामखा पट्टे और मरवा के लाऊंगे अपने। के जीना है भाई? तन्ने के लागे है? मन्ने मजा आ रहा है? इतना खर्चा भी ठाओ, फिर घर का काम भी करो। अरे भाई, इज्जत की बात है थोड़ी ही। आस पड़ोस तमाशा देखा सारा, उन्होंने देख लिया, दोनों तलाक हो गया। कितना झुका भाई, पैर ती दबा लिए। और बता के करा, अपनी घेटी कटवा लिया? भाई, के इलाज है ना बता, करना पड़ेगा टाइम तो, नहीं तो कदे कर ले, नाश हो जाएगा। इतना सबर करे यार कोई। तो के करा बता, तू बता के करा, बोल। ओ भाई बेचारा खेतां में लाग्या रहे पूरे दिन है, और फिर उसने रोटी देने जोगी भी कोनी। भाई ते भी कह दी मैंने, मखा भाई तू कहा ना कर, तू मन्ने कह दिया कर, बनानी तो अपन साइड में तो लेके दे दे, ले भाई। ए प्रिया, उस प्रदीप के नंबर कित तै आगे तेरे पे? कौन प्रदीप? वो प्रदीप कोनी? हाँ, तो मैं वही तो पूछ रही हूँ, कौन प्रदीप? और उसमें है ना, तू नाचण ला रही से साड़ी में। अच्छा, डांस की वीडियो है? हाँ। ओहो मम्मी, आप पहले तो बैठो आराम से, बैठो यहाँ पे। मन्ने अच्छी कोनी लागे ये भेजे से ये, ठीक है? शांत हो जाओ, बात सुन लो पहले। देखो, मैंने इंस्टा के ऊपर वीडियो पोस्ट की थी, तो वो हर जगह शो होगी, वो सभी के फोन में है। मन्ने कोनी बेरा इनका, इंस्टा का और उसका, ये पाछे नहीं भेज देगी। कहाँ दिमाग है आपका? मैं बोल रही हूँ, वो भी तो सुनो। के सुन लूं तेरी? सिर पर चुन्नी कोनी और बाल उघाड़े पड़े और मुंह दिखण लाग रहा। हाँ, तो दिक्कत क्या हो गई फिर? घर के अंदर बनाई थी मैंने तो वो वीडियो, प्रॉब्लम क्या है उसमें? घर के अंदर तो बनाई थी, वो बाहर कुकर चल गई? मम्मी, आप ना खामखा का इशू बना रहे हो। जब मैं के बात होगी? कुछ नहीं, इंस्टा पे वीडियो पोस्ट की थी, बस उसी बात को लेके। भाई, ना तो सिर पे लुगड़ी और मुंह दिखे और इसी भुंडी ढाल और बाल खिंडा रखे। तो मैं कहीं और वो प्रदीप कोनी, उसको फोन पे गेर राखी। समझा दो अब आराम से। अरे मैं बताऊं, वो गेर कोनी राखी माँ, एक एप्लीकेशन हो है, उस पर वीडियो गेरा ना, सब ने दिखा है सारे। फिर इसी एप्लीकेशन क्यों गेरो बेटा, सब ने दिखा है, दिखावा थोड़ी न करे बहुआं की ये। ये के बताऊं भाई, शहर की बहू आपा ने पसंद थी, के करा, आप ले हो। और माँ आज के टाइम, हाँ, मतलब क्या है? ना, मैं माँ ने ज्यादा पसंद थी शहर की बहू भाई, शहर की बहू चाहिए, थोड़ी ही पढ़ी लिखी हो, थोड़ी फिर मन्ने के बेरा ये उल्टे काम करेंगी, सिर उघाड़े और ये भेजेंगी फोना पे। यो है शहर का हो सके? नॉर्मल है ना, खातर तो आयो। बता। तो अजीब लगा। ये पाछे ना भेज दिए। ये आपको ही समझना पड़ेगा। मैं तो वीडियो पोस्ट करूंगी, मैं भी अपनी आईडी डिलीट कर दूं क्या, ये बताओ? हाँ, कर दे उसने, मैं बंद करवा दूंगी इस पे कह के भाई पे। वो पानी की टंकी टूटी कोनी बंद करनी माँ, जो इसका इंस्टाग्राम है, मैं 2 लाख फॉलोअर है, कोनी छोड़ो उसने, बंद कोनी करा है। फिर उसमें क्या आओ सै नू? पैसे आवा है, प्रमोशन करा है। हाँ। आग लगा दे उन पीसे का। तेरे बाप की इतनी इज्जत थी गांव में, के कहेगा गांव में? हाँ, तो मैंने कौन सी इज्जत खराब कर दी? वीडियो पोस्ट करना कोई गलत बात नहीं है मम्मी। हाँ, तने राख भी के दी, और कमा के खा लिया, मास्टरनी ला दिया, डॉक्टरनी ला दिया। मैं के समझाऊं? हैं? माँ ने कोनी इनकी ज्यादा मतलब है, ना समझ में आवे ये। माँ ने तुम्हारे ये तमाशे कदे को कोनी देखे ये। तू ही समझ जा, टाल कर दे यार वीडियो गेम की। अच्छा, और कुछ? और कुछ की? ना, इसे में कमाई से और कमा के खा लो तमी। कमान तो पा लाग रहे, हाँ, खेतां में काम करना रहे हमने ठीक से। मेरी 2 साल की मेहनत है, पता है मैं कब से कोशिश कर रही हूँ कि मैं ये 2 साल की मेहनत से ना तने एक दिन में हमारी सारी उड़ा दी। ठीक है, ये भी इज्जत बावड़ के कोनी आवे। कोई बात नहीं, फिर देख लिया ना सबने। देख लिया, आगे बंद कर दे इन्हें। कितनी मैं नहीं करने वाली बंद। करने वाली नहीं, बंद है। चिल्ला के बात करने की जरूरत नहीं है, गलत नहीं किया कुछ मैंने। हाँ, पर नाटक कोनी आसान रोज बनाओ जी दे। क्यों खामखा ना गाम में सुनाओ, क्या नहीं जानी माँ, किलकी मार ज्यादा सुनेगी के? समझ नहीं आ रहा तो समझ जाएगा। सारी गाल में थू थू हो रही से। तो मन्ने ना कह माया बात है, तै सोच। फिर मैं गिनू कही ये फोटो बना बना। रिश्ता करवाण खातर कड़ा कड़ा ल्याऊं तो शहर की ल्याऊं, ल्याऊं तो शहर की ल्याऊं। सब कह रही से, ये तमाशे ना करें। कह रही है। हाँ। वो शहर का दुर्गा माँ की से, ये अम्मा की से। ये ल्याया से, सा ना करे नहीं ये वीडियो, जिद भी नू कोनी कहे, आके ये ना बना, माँ रोले करेगी। यो आप ही साए हो रहा से। क्या हो गया? अभी तक चाय नहीं बनी क्या? अरे ले आया, ले आया, ले आया, ले आया, ले। टेम तो लग गए, मन्ने के इतने बेरा। ये कैसी चाय बनाई है? पी के तो देख ले। बढ़िया है। ना तो इसमें अदरक है, ना चीनी है, ऊपर से कुछ खाने का भी नहीं है। मेरा क्या चक्कर है, थमने सदा मोल की चाय पी है, अर या मैं बना के लाया हूँ, इसमें प्योर दूध पड़ रहा है, या तो बढ़िया को लगती है, और खान का प्योरा। जो तेरा पसंद सै वो ही ल्याया। पहले ही निकाल के दे देते, हर चीज के लिए बोलना पड़ता है तुम्हें। कोई ना जी, भूल गया था, आगे तै बिना बताए दे दूंगा। या चाय ठंडी हो जाएगी। कोई नहीं, फिर दोबारा गर्म कर देना। और काम क्या है तुम्हें? ठीक। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। माँ। ठीक। हाँ बेटा। रोटी राटी का के जुगाड़ है? बेटा, रोटी तो देखणी पड़ेगी कौन सी, वा उसका नाम ले दे सर, वा उसका। फिर कौन बनावेगा रोटी? मन्ने भूख लाग रही है तगड़ी, रोटी घलवा दे। अरे बेटा, भूख तो मन्ने भी लाग रही सै, पर करूँ के मैं? देखूं सूं मैं, एक बार देखां। तन्ने खा ली? कड़े खा ली, मैं तेरी बाट देखूं थी, मखा तू मांगेगा तो के बेरा उनने सुण ज्या तो मन्ने ही मिल जाएंगी। चाय पाणी पी ली? चाय पाणी तो पी ली बेटा। अच्छा। घणी चंगराई ठीक कोनी। अर किमे लाग रही हूँ सब्जी सब्जी के करेंगी ना, फिर आपां भी खा लेंगे। महक आवै ना जिद रुक्का मारांगी, बे मुकार कोनी आई सै, रोटी सिकड़ी की ना महक आवैगी। ठीक है। आ ली महक तो माँ, 1 बज रहा है, फिर कद रोटी मिलेगी? पेट गुल गुल करे है। देखूं सूं बेटा, उन्हें रुक्का मारूं सूं। प्रिया ए, ए प्रिया, बेटा, क्या बड़ रही सै राम जाणे। ए रोटियां कह सै तेरे ताऊ। क्या हो गया? ए, ये न्यू लत्ता ओढ़ ले, तेरा जेठ लागे सै यो। फिर क्या हो गया? इनकी क्या शादी हुई है? फिर शादी ना हुई तो देख, या नू सै बावली हिंडा, नू नमू कर ले बेटा। इसने कोनी बेरा है, शहर की आच्छी ल्या के बिठाई। अच्छा, काम बताओ जल्दी, क्या रोटी बेटा, रोटी। रोटी तो अभी बनाई नहीं है, क्योंकि मैं तो अभी नहाई थी, रेडी होने में भी टाइम लगता है। अब पूनम से बोल देते। पूनम ना बोलूंगी तो वा भी न्यू कहेगी बेटा, वा भी नहांदी होगी। आ देख बेचारा भूख लाग रही सै, नू कह माँ कुरुल कुरुल करे पेट। तो माँ, आप खुद बना लिया करो ना, इतना काम तो कर सकते हो। देख। घर में तो सभी काम करते हैं। बेटा मेरे पै तै कोनी, भी गोड्डा में दर्द रह सै। अच्छा, आप तो नौटंकी कर रहे हो, मतलब सीरियल वगैरह देखते हो क्या कि बहू घर में आई और सास बीमार? देख ली, सुन ली के? कोई नहीं, वो भैया क्या? जा, कर ले के करे सै। इनको क्या बोलूं मैं? कोई ना भाई साहब। हाँ भाई साहब, किचन में रखा होगा कुछ, आप खा लो ना। वो कल लेके आए थे आपके भैया, बिस्किट भी है, भुजिया भी रखी है, हाँ, उनमें से कुछ खा लो। चलो ठीक है, कोई ना, मैं बाहर खा लूंगा किमे न किमे। खा लिए बेटा, और खा लिए। हाँ। भुजिया तो तू खा कोनी, मन्ने बेरा है। मेरे लिए एक बर्गर ले आना आते टाइम, याद करके, है ना, भूल ना जाना। मम्मी, पैसे दे देना। ना रे, ये बर्गर बर्गर, बर्गर और ल्या दे, देख ली, क्यों कह सै इसका आगे बर्गर ल्या देंगा। तन्ने कोनी बेरा, शहर की बहू इसी होया करे। पर तू क्यों ला सै बेटा इसने? कोई ना, मैं खा लूंगा बाहर किमे। जा खा ले। के करां, भूख लाग रही। बर्गर का और नाम ले दिया, ये और गल में घाल दी। हाथों में दम नहीं है क्या? थोड़े तेज दबाऊं? और क्या? ले तो। अरे! क्या हो गया? इतना भी तेज दबाने के लिए नहीं बोला। मतलब मीडियम दबा दूंगा, हाँ। पैर छोड़, ये बता खाने में क्या बनाया है? खाने में तो भाई बनाने लग रहा है सब्जी आज। हाँ, तो क्या बना रहे हो? आलू गोभी सब्जी बनाऊं। आलू गोभी की सब्जी होती है कोई? तुम्हारे घर में पनीर वनीर नहीं बनता? तो भाई ने बनाना तो कोनी आवे है। हाँ, तो तू बना लिया कर। कोई ना, मैं बना लूंगा। मैंने कही है तो मैं बना दूंगा। ठीक है, और वो साथ में सलाद काट देना और चावल, क्योंकि हम दोनों बहन तो चावल ज्यादा खाते हैं। चावल तो जी बिहार में खाया करे। बिहार में नहीं खाते अनपढ़, जो अमीर लोग होते हैं ना, वो चावल ही ज्यादा खाते हैं। अच्छा। ताकि उनका वेट ज्यादा ना बढ़े। वो तो सस्ते हैं वो चावल तो। नहीं, ब्राउन राइस खाते हैं, ब्राउन राइस ही बनाने हैं। ब्राउन राइस किसे हो है? वही तो कह रही हूँ ना, तुम्हें क्या पता है गवारों को। हाँ, तो होंदे भी होंगे, बता दे, बना दूंगा। भाई, जाके दुकान पे बोल देना, तुम्हारे दुकान है ना, उस पे बोल देना कि ब्राउन राइस चाहिए बस। अच्छा, वो पीले पीले? पीले नहीं होते। अरे, तुम वहाँ बोल देना दुकान पे जाके, ठीक है? वो बोल दूंगा, पैर दबाना छोड़ दूं? हाँ, बस ठीक है, अब खाने की तैयारी करो और मैं थोड़ी देर आराम कर रही हूँ। चल ठीक सै, मैं बना के ले आऊंगा। हाँ, कहाँ चले गए थे आप? मैं आप ही को ढूंढ रही हूँ। एक काम करो, अभी सनलाइट है थोड़ी, मेरी वीडियो बना दो, फिर उसके बाद तो ना। वीडियो तो बना दूंगा, पहले आप रोटी बना दो जी। ओ भाई तो भी भूखा गया, बाहर में मिला था गेट पे। नहीं, नहीं, वो खा के गए हैं बिस्किट और ये सब, और फिर उन्होंने कहा कि मैं बाहर खा लूंगा। नहीं, तो खाया कुछ नहीं उन्होंने। आपने बोला था बिस्कुट, बोला था उसने मेरे को, बिस्कुट के लिए आपने बोला, लेकिन वो खाया नहीं, वो आया नहीं अंदर। हाँ, वो बिस्कुट खाता नहीं हमारा कोई। अच्छा, तो कोई नहीं, फिर पूनम बना रही थी ना, मैंने बोल दिया था माँ को कि पूनम बना देगी, बोल दो उसको। उन्होंने भी तो कोनी बना, दिक्कत तो आए। यार, फिर आप मेरे को क्यों बोल रहे हो? आपको तो कम से कम समझना चाहिए ना। मेरे को ऑलरेडी कितना काम हो जाता है, सोशल मीडिया पे भी एक्टिव रहना पड़ता है। अभी आपको पता है, इंस्टा पे मेरे को 1 घंटा लग गया, एक प्रमोशन वाले का कॉल आ गया, बस पेमेंट के ऊपर उससे बहसबाजी हो गई। फिर आपको पता ही है। वो तो सब ठीक है, लेकिन यो अपना भी देखना पड़ेगा, घर का भी। हाँ, लेकिन इतना थोड़ी है कि एक ही बंदे के ऊपर पूरा काम थोप दो। आप तो पैसे लेके प्रमोशन कर रहे हो, लेकिन मेरी माँ आपका प्रमोशन फ्री में कर रही है। सब आस पड़ोस में सबको बता रही है, हमारे बहुत अच्छी बहू आ रही है, इतनी अच्छी बहू है जिसकी कोई हद ही नहीं। हाँ, तो ऑब्वियसली बात है ना, अच्छे हैं तो बता रही है आप भी। वही मैं बता रहा हूँ, उसको समझो आप। वो फ्री का प्रमोशन रोको और अपना ही प्रमोशन बंद करो। एक मिनट, ये ना चुपड़ी चुपड़ी बातें करके ना मेरे को ऐसे फंसाओ मत। मैं समझ रही हूँ, आप ये बोल रहे हो कि अभी घर का काम तुम करोगी। हाँ, है ना? यही बोलूँ। लेकिन नहीं, मेरे से नहीं होगा। हाँ, मैं थोड़ा बहुत काम कर दूंगी, मैं ये नहीं कह रही, ससुराल है, इतना तो मैं भी समझती हूँ, छोटी बच्ची नहीं हूँ, पर मेरे से सारा काम नहीं होगा। उसको काम बोलते हो क्या? चाय बना ली, खुद पी ली, एक आधा कप छोड़ दी पीछे पतीला में, उसको काम बोलते हो क्या? ये काम ही होता है यार। मैं खुद के कपड़े खुद धोती हूँ, खुद के रूम की सफाई करती हूँ, और अगर ज़्यादा काम करना होगा ना तो मेरे बस का नहीं है। इससे अच्छा तुम डाइवोर्स ले लो, मैं अपने घर चली जाऊंगी, वो ईजी है मेरे लिए। किसी बात करने लग रही है? डिवोर्स ले लूंगी। और क्या करूं, दूसरा ऑप्शन नहीं है मेरे पास। तुम सबने तो ड्रामा बना दिया मिलके। मतलब छोटी ही बात कही है, उसके ऊपर डिवोर्स ले लेगी? ये छोटी बात है? मतलब खाना बनाने की कह दी तो फिर जोर पड़ गया? हाँ, तो जब नहीं बनता खाना, नहीं होता है काम, तो जबरदस्ती थोड़ी है यार। देखो, मेरी बात सुन लो, आगे से तुमने या तुम्हारी माँ ने मुझसे इस तरीके से बात की या फिर घर के किसी भी काम के लिए बोला ना, तो मैं अपने घर वालों को बुला लूंगी और दूसरे यहाँ जितने भी पड़ोसी हैं ना, मैं सबको इकट्ठा करूंगी। फिर जो तमाशा होगा ना, उसके तुम खुद जिम्मेदार होगे। कोई ना, कोनी का काम किया तेरे तै कोई। लेकिन खाना तो बनाना पड़ेगा। हाँ, तो मैं बना दूंगा। हाँ, ये ठीक है, ये अच्छा लगा मेरे को। जल्दी बना लो, लेकिन पहले वीडियो। चलो ठीक है, खाना बना लो। चलो चलो, कोई नहीं। कद सब्जी बनेगी, कद रोटी बनेगी? अच्छे फंसवा दिए। काम करां तो मर गए, ना करां तो मर गए। देश तमाशा देखेगा नहीं तो। सामान पाऊंगी। चून तो पा गया। हे भगवान, तेरी माया, किते धूप अर किते छाया, इसे ओले पटके सैं, निरी ठंड कर दी। चूल्हे में निरे लकड़ फूकणे पड़े। माँ। के कर? हाँ बेटा। ये मैं जो कपड़े धुआए थे, उनका प्रेस प्रेस करा दी के? मन्ने ब्याह में जाना है, उड़े दादी का भतीजे का ब्याह है। अच्छा, वो तो याद ए कोनी रही बेटा मेरे। हाँ, मैं नहीं जाऊंगा तो कौन जाएगा? इब ये तो है छोटे, बड़ा तो मैं रह गया घर में। या बात तो तेरी ठीक सै बेटा। हाँ। पर पूछूंगी मैं। हाँ, तो प्रेस प्रेस करवा कपड़ा का, कपड़े की थैलियाँ दे मन्ने। बैग बुग भी ले जाएगा के किमी? हाँ, बैग भी ले जाऊंगा, सामान भी ले जाना पड़ेगा, फल फ्रूट खा लिया थी, जा जा हम। बुआ का रिश्तेदारी में। दादी हुई तो भाई एक सूट भी देना पड़ेगा। हाँ। ना तो ठीक सै। पूनम है, ए पूनम। ये तो सारे मैले हो गए, नए कपड़े पहन के जावांगे। नए पहन ली बेटा। बोलो। कपड़े प्रेस कर दी बेटा तेरे ताऊ आळां के? क्या कपड़ों के प्रेस कर दी? इनके कपड़ों के प्रेस करूंगी क्या मैं? सारा दिन तो धूल मिट्टी में काम करते हैं ये। देख। बदबू वैसे मारती रहती है उनमें। ये कपड़े डालने का काम है ना, औरों से करवाना, मैं तो ऐसे ही रहूंगी। ए बेटा, मन्ने ब्याह में जाना है। फिर मैंने ठेका उठा रखा है, ब्याह में जाना है? कह दो अपनी माँ से, सारा दिन बैठी ना रहती कुर्सी पे। देख ली। अरे मेरी बात सुन माँ, मेरे से काम नहीं होता और ना मैं करूंगी, और आगे से कहने की जरूरत नहीं है मेरे को। तो किसने कहूँ? दो दो बहू आ रही है और किसने कहूँ? अपने आप किया करो, ये सारा दिन बैठे रहते हो पंचायत में, इसकी चुगली की, उसकी चुगली की, काम किया करो उठ के। ए बेटा, मैं तो घर तै बाहर कोन जाऊं, किसकी चुगली करूं थी? आप रहने दो, ठीक है। मेरी फ्रेंड I थी कल, वो भी बता रही थी मेरे को। क्या हो गया? क्या फिर ये सारा दिन बोल रहे, कपड़े धो दो इनके। ए, तेरी दादी का ब्याह सै, उड़ै जांगे। पागल समझ लिया क्या मम्मी? बेटा, ब्याह शादी में तो कपड़े प्रेस करनी पड़ेगी, न्यू ही थोड़ी ना, खेत के कपड़े सैं ये। अच्छा, हमारी शादी से पहले गंदे कपड़े पहनते थे? बेटा जी, तो मैं कर दिया यार, दिल्ली मेरे तो कोनी। क्यों, क्या हो गया अब? सारी उम्र करी जाऊंगी मैं। बेटा, इस बूढ़ी लुगाई से कोनी हो काम। अच्छा, और आप? आपकी तो उम्र नहीं हुई ना अभी, आप तो कर सकते हो। यो खेत का भी कितना करण ला रहा बेटा। हाँ तो माँ, वही मैं बोल रही हूँ, खेतों में काम करते हैं ना तो ये नॉर्मल कपड़े भी पहन के जा सकते हैं, जरूरी नहीं है ये प्रेस किए हुए पहन के जाएं। और माँ, एक बात और बता देती हूँ, इनके कपड़े धोने के लिए आप हमें बोल रहे हो ना, ये बहुत बड़ी बात है, इशू बन जाएगा इस बात का। बेटा, शर्म कर ले थोड़ी बहुत, थारे तै बड्डा सै यो, थारे जमा ए शर्म कोनी। लेकिन बेशरम तो हमसे भी ज्यादा है, यहीं बैठे बैठे सुन रहे हैं, ये नहीं कि यहाँ से उठ के चला जाऊं मैं। ए बेटा, इस घर का बड़ा हूँ मैं, ठीक है? घर के बड़े हो ना तो पूजा नहीं करेंगे हम आपकी। और एक बात बता देती हूँ, अगर हम बदतमीजी पे आ गए ना तो इस घर में आने से पहले भी 10 बार सोचना पड़ेगा आपको। तमीज से बात करते हैं तो अपनी हद में रहो तुम भी। हैं, तम तो बहुत बेशरम है। माँ। ओ बड़ा थी, ये धूजण ला रहा सारा, थारै शर्म है कोनी? जबान बेशरम हम नहीं, बेशरम आप हो, जो अभी भी यहाँ खड़े होके सुन रहे हो। सुन रहे हो? और ये संस्कार दिए के थारी माया ने? बस, बहुत हो गया। बहुत हो गया। नू कोन देखा कोड बड़ा सै, थारे खसमां तै बड़ा रहा यो। जाओ ना। कित जागा यो? हैं? सिर पे बिठा लो अपने। सर पे बिठा ले। एक जोड़ी लत्ते धोण की, प्रेस करण की कही थी, इतने भाषण देण की क्या जरूरत थी? हाथ नहीं टूट रहे तुम्हारे। हैं? समझ गए? भाभी, तेरी माँ कभी आओगी, वो भी नहीं करेंगी के? तुम चलो ना यहाँ से, इतनी शिक्षा देने की जरूरत नहीं है, और अपना काम ना खुद किया करो। देख ली, ना कहिए बेटा, ते पाछे दोनों की दोनों इतनी बेशरम। बेटा देख ले, देख ले माँ, जै आज मेरा भी ब्याह हो जांदा ना, तो ये नू बोली, थोड़ी बोल रही है। बेशरम सै बेटा, मैं भी क्या करूं, मेरा ही बुढ़ापा खराब कर दिया इनने। रो ना बेटा, ये तो बेशरम हो रही सै, और तेरा भी सही कह सै, किते ब्याह हो जा ने, तो आज ये बुरा टेम कोन देखणा पड़ा रे। कितनी सुणा के गई सै मेरे बेटे ने, मेरे के बाकी सै आज। एक भी कोनी, दोनों लाग रही थी बेशरम। बस बेटा, तू क्लेश ना कर, कर्मां के लेख उघाड़ उघाड़ देख बेटा। देख ले माँ, सारे दिन तो मैं घर तै बाहर रहूं, सारा घर का काम करूं, और सांझ नै आके मेरे टूक भी नसीब कोनी होवै है। इसी शहरां की बहू लेके आई है तू। बस बेटा, पिछताऊं सूं, मैं तो नू जाणी शहर की आऊंगी ना, बहुत बढ़िया आऊंगी, मन्ने के बेरा इसे उघाड़ उघाड़ेंगी ये। माँ, अपनी खराब माटी कर री इनने। बुढ़ापा में मेरी नू अर तेरी नू बेटा, दोनों बराबर के होगे माँ बेटा। हे भगवान, इसा बुरा वक्त तो किसे ना दिखाइए। झाड़ू दे गेर भाई। यार, ये जिंदगी रह गई अपने दोनों की, हैं? बुहारी, पोछा, बर्तन, बस यही रह गई ना। के कराएंगे? नू काम कोन चाले भाई, सारा तो काम करा इनका, फिर भी ये सुणांदे रहे। कदे माँ ने कह दे, कदे भाई ने कह दे, कदे हमने कह दे, गुलाम बणा दिए कती ये। आराम तै बोल, के करां फिर इब? करां के, मैं तो थाने में जाके अपना रिपोर्ट दूंगा। के रिपोर्ट देगा? कह दूंगा भाई। हाँ, के कह देगा? तन्ने के लागे? तन्ने कोन बेरा? सुनेगी तेरी? क्यों ना सुनेगी भाई? कल आपां किमे कर देंगे ना, ये जाके खड़े हों थाने में, फिर सारी सुन लेंगे वे। वाए कहूँ भाई, या बात तेरे समझ में कोनी आंदी। ये जो जाके बताऊंगे ना थाने में, वही मानेंगे, अपनी कोई कोन सुने। महिला महिला की सुने उड़ै, महिला थाने में जाएंगे सीधी कपड़ानी, कोई कोन सुने अपनी। और तेरा कहने का मतलब ये बर्तन भांडे मांजे जाऊं, हैं? कहने का मतलब यो कोनी भाई, बर्तन भांडे तो मांजे जाओ, लेकिन चुपचाप। ये मांजां भी के, आड़े भी बेइज्जती होण लाग रही है, थाने में जाएंगे उड़े बेइज्जती होगी, खामखा पट्टे और मरवा के लाऊंगे अपने। के जीणा है भाई? तन्ने के लागे है? मन्ने मजा आया? इतना खर्चा भी ठाओ, फिर घर का काम भी करो। अरे भाई, इज्जत की बात है थोड़ी ही। आस पड़ोस तमाशा देखा सारा, नू देख ले, दोनों तलाक हो गया। कितना झुका भाई, पैर ती दबा लिए। और बता के करां, अपनी घेटी कटवा ल्यां। भाई, के इलाज है ना बता, काटना पड़ेगा टाइम तो, नहीं तो खुद कर ले, नाश हो जाएगा। इतना सबर करे यार कोई। तो के करां बता, तू बता के करां, बोल। ओ भाई बेचारा खेतां में लाग्या रहे पूरे दिन, है, और फिर उसने रोटी देने जोगी भी कोनी। भाई तै भी कह दी मैंने, मखा भाई तू कहा ना कर, तू मन्ने कह दिया कर, बनानी तो अपन साइड में तै लेके दे दे, ले भाई। उसने पर मजा कोनी आगे, माँ तै कहेगा, माँ तै कहेगी, फिर चार बात सुनेंगे। मैं बताऊं, लड़ाई खातर कितना ही कर ले भाई, कमी रह जाएगी। तो समझ गया। और किम्मे कोनी। मार ले फिर अपनी बुहारी भाई, क्या ना मारा भाई, ठीक सै, मैं भी अपना काम कर लूँ फिर तो। यो ऐसा तो भाई। वो बर्तन तो है ना ही। अरे यार, कहाँ रख दी मैंने वो किट? हर जगह ढूंढ ली। पूनम तो नहीं ले गई कभी? वो झाड़ू काढ दी थी बाहर ना। बहुत टाइम लगा दिया। हाँ, वो थोड़ा सर्दी है ना। बांस की झाड़ू तै टाइम तो लग गया थोड़ा। सीक आली झाड़ू है ना उसका। वो उनका खाणा मैं के बनाऊँ वहाँ पर? किचन में क्या रखा है, ये बताओ पहले। शिमला मिर्च है, पत्ता गोभी है, आलू है। अच्छा। शिमला मिर्च ही बना लो, पत्ता गोभी तो नहीं अच्छी लगती। उसमें और हरी मिर्च लोगे जी, लाल मिर्च? हरी मिर्ची डालनी है, लाल मिर्च नहीं, उससे स्किन प्रॉब्लम होती है, पता है ना? और फिर जब मैं डेली खाना खाती हूँ तो पता है हम लोग क्या यूज करते हैं और क्या खाते हैं, ये पूछने की बात नहीं है। अच्छा, हाँ, मैं भूल गया था। नहीं, ये नौटंकी नहीं, समझ गए? जो चीज पता है ना, उसको बार बार रिपीट करने की कोई जरूरत नहीं है। तो रोटियों में क्या जी, उसकी गेहूं की, बाजरे की या किस परांठे? यार, क्यों इतने ड्रामे कर रहे हो? हद होती है कोई चीज की। ना, बनने के बाद आप बोलते हो ये बाजरे क्यों नहीं बनाई? हाँ, तो फिर दोबारा बन जाएंगी। परांठे क्यों नहीं बनाए? तो दोबारा बन जाएगी, दिक्कत क्या है? या फिर नहीं बनाओगे? नहीं, बनाना तो पड़ेगा जी, दो बार तीन बार कहोगे वो बनाना पड़ेगा। सर्दी में नू थोड़ी दिक्कत हो जाए है, बर्तन हो जाए हैं, फिर धोने पड़े हैं लेट तक। आप तो खा के घुस जाओ बिस्तर में, तो बाहर में थोड़ी दिक्कत हो जाए। एक बार बनवा लो तो मेहरबानी हो जाए। ज्यादा मक्खन लगाने की जरूरत नहीं है। और रही सर्दी की बात, तो गर्म पानी यूज किया करो, ठीक है? दूसरी बात और बता दूं, अगर हम रजाई में रहते हैं ना, तो यहाँ भी ठंड लगती है। जरूरी नहीं है जो बंदा काम कर रहा है उसी को सर्दी लग रही है, सर्दी हर जगह है। ठीक है जी, गलती होगी। वो दूध खाने के साथ लोगे, बाद में लोगे? ठीक है तो नहीं, नहीं, ठीक है क्यों? ये इस बात का जवाब कौन लेके जाएगा? बोल नहीं रहे ना, तो मैं सोचा मैं ये सोच रही हूँ कि ना, हाथ उठाना ठीक नहीं है। शादी करके आई हूँ, सात फेरे लेके आई हूँ, और वहां भी वो पंडित जी बोल रहे थे पति भगवान होता है, देवता होता है, तो मैं सोच रही हूँ थोड़ा ठीक नहीं होगा, कभी मेरे को नर्क में ना जाना पड़ जाए। आपको लगता है ऐसा? वो फेरा के हिसाब से चल रहे हैं आप? हाँ, वैसे ही चल रहे हैं। थोड़ा बहुत एडजस्टमेंट आपको करना होगा और थोड़ा बहुत मेरे को। थोड़ा बहुत तो क्या, मतलब मैं तो बहुत ज्यादा एडजस्ट कर रही हूँ। इतना तो मैंने कभी किया भी नहीं होगा जितना मैं इस घर में आके कर रही हूँ। जितने भी फेरे पे वचन थे ना अपने, जो पंडित जी ने दिए थे वचन, हाँ, हाँ। वो आप एडजस्ट नहीं कर रहे हो, आप उनको एग्जॉस्ट कर रही हैं। नहीं जी, वो ना मुझे कुछ कुछ याद है। एक तो बैंक बैलेंस के लिए बोला था उन्होंने कि हस्बैंड का जितना भी बैंक बैलेंस होता है वो वाइफ को पता होना चाहिए, तो उसमें आप ना अच्छे से वो अपना फर्ज निभाओ। बताया था शायद कि सारा काम पत्नी को करना चाहिए घर का, सब काम करके फिर पति के सामने खाना परोसना चाहिए और पति खा ले जब उसके पैर दबाने चाहिए। वो घर के अंदर का काम है, बाहर थोड़ी ना पता है किसी को अंदर काम कौन कर रहा है कौन नहीं। वो तो चाहे आप करो चाहे मैं करूँ। वो बाकी वचन तो सबको पता होना चाहिए, जो अच्छे वाले वचन है वो फिर। अभी खड़े हो जाओ, काफी टाइम हो गया, मुझे भूख भी लग रही है, खाना बना लो। ये प्रवचन देने बंद करो, वो सात वचन सुने ना मैंने, वो ही बहुत है बस। उठ लो जल्दी। निभा तो एक भी नहीं रहे। हाँ जल्दी, कोई बात नहीं, तुम निभा लो। तो ये बात पूनम, जो तू बोल रहा है वो सारे काम करां हां। तेरे तै अलग जांदे कोनी किते भी, और फिर भी तन्नै शिकायत रह जाए। कम से कम माँ और की तो इज्जत कर लिया कर। अच्छा, तो आपकी माँ ने सिखा के भेजा है क्या आपको? माँ के सिखावैगी, मन्नै कोनी बेरा घर में के चाल रहा के नहीं, के ना करते तेरे खातर, वो तो बता। तो फिर क्या हो गया, एहसान कर रहे हो मेरे ऊपर, कर रहे हो तो? कौन करे यार, हम ए करां। अच्छा, तो शहर वाली बहू भी तुम्हें ही चाहिए थी। और एक बात बताऊं, जब तुम रिश्ता लेके गए थे ना, तो तुम्हारी माँ ने क्या बोला था हाथ जोड़ के कि हम तो बेटियों की तरह रखेंगे, हमें घर का कोई काम नहीं करवाना। और मेरे पापा ने तो पहले ही बोल दिया था कि नौकर रख लेना, मेरी बेटी तो काम करेंगी नहीं। अब किस लिए सुना रहे हो? माँ तो बेटी ढाळ रखे, हम उसने माँ ना मानते। अच्छा, तुम्हारी माँ बेटी की तरह रखती ना, तो हम भी माँ की तरह रखते। और ज्यादा ज्ञान बांटने की जरूरत नहीं है मेरे को। चल ठीक है, मेरे पै गलती होगी जो मैंने तेरे तै कह दी, कोई बात कोनी। और इसी कुसी बात हो ना कोई, मेरे ते बता दिया कर, माँ ने किमे ना कहा कर, ना भाई ते। मुझे किस लिए कुछ कहना है, वो तुम देखो कि तुम्हारी माँ बोलेगी या तुम बोलोगे। देखना तो हमने ही पड़ेगा। हाँ ठीक है, दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। पूनम। हाँ? मम्मी का कॉल आया तेरे पास? नहीं, मम्मी का फोन तो नहीं आया। क्या हो गया? कॉल आई थी, वो पिंकी का डाइवोर्स हो गया। मतलब ऐसे कैसे? पता नहीं, अभी हुआ नहीं है, लेकिन वो घर पे आ गई, ससुराल वालों ने निकाल दिया घर से। यार, तू मेरी बात सुन, मैंने भी पूछा मम्मी से कि मतलब यूं सडनली ये सब, तो मम्मी ने बताया कि वो भी अपने तौर तरीके को छोड़ नहीं रही थी। वहाँ पे जाके भी ना घर का काम करना, पूरे दिन फोन में लगे रहना, सर पे पल्लू नहीं, सब कुछ। फिर यार, वो उसके साथ हुआ है, अपने साथ थोड़ा ना होगा। तो थोड़ा धीरे बोल, ऐसा नहीं है। सोच, अगर इन लोगों को पता लग गया ना कि पिंकी के साथ ये सब हुआ है, तो फिर ये लोग भी वही तरीका अपनाएंगे। तू समझ क्यों नहीं रही? और ये तो शरीफ लोग मिल गए जो अपने अकॉर्डिंग सब कुछ कर रहे हैं, वरना कोई नहीं करता इतना। छोड़ ना यार, अपनी लाइफ तो वैसे भी चिल चल रही है। अरे यार, तू समझ क्यों नहीं रही बात को? मैंने मम्मी को बताया कि हम लोग भी उसी तरीके से रहते हैं, तो मम्मी ने समझाया है यार डीपली। मम्मी कह रही है, "बेटा, सब तौर तरीके बदल दो, अच्छे से रह लो, घर का काम कर लो।" और हाँ, कुलदीप की मम्मी ने फोन किया है अपनी मम्मी के पास में एक दो बार। तो? तो क्या, मम्मी कह रही थी, "मैंने तो इग्नोर कर दिया, इतना ध्यान नहीं दिया, लेकिन मुझे पता लग गया था कि तुम लोग सही तरीके से नहीं रह रही वहाँ पे। बस मैं अब तेरे से यही रिक्वेस्ट कर रही हूँ, चल के उनसे माफ़ी मांग ले, सॉरी बोल देते हैं, और कल से ना घर का सारा काम करना और एक तरीके से रहेंगे। बस ये सब छोड़ दूंगी मैं तो।" पता है, मम्मी ने मेरे को डायरेक्ट बोल दिया, "अगर बेटा तुम लोगों के साथ भी ऐसा हो गया ना कि घर पे आके बैठ गई, तो मैं और तेरा पापा दोनों सुसाइड कर लेंगे।" ना ना, ऐसा नहीं करने देंगे मम्मी पापा को। चल ठीक है, चल सॉरी मांग लेते हैं। और वैसे भी गलत है यार, तू खुद सोच, अगर इन लोगों की जगह अपने पापा काम करे तो घर का। हाँ, ये तो है ही। हाँ तो फिर। और सच बताऊं, उस दिन उनके बड़े भाई की इतनी बेइज्जती कर दी अपन ने, अब फील हो रही है वो चीज। चल छोड़ सारी बात, चल के सॉरी बोल देते हैं, यही सॉल्यूशन है बस, इसके अलावा कुछ नहीं। आजा जल्दी। अरे, तू इतनी घबरा मत, मेरी बात सुन ध्यान से। हम सॉरी नहीं बोलेंगे, वो डाउट में चले जाएंगे कि ऐसी क्या बात है। हम चुपचाप घर का काम कर लेते हैं और रात का खाना भी हम ही बना लेंगे। हाँ, सही कह रही है तू। घर का काम कर लेते हैं, फोन से दूर हो जाते हैं, सर पे पल्लू रखना है, ध्यान रखना। और वो जो उनके बड़े भैया हैं, उनके आते ही घूंघट करना है, ठीक है? कुछ कुछ बातें तो मुझे याद है, मैं सब फॉलो करूंगी और मैं तुझे भी बता दूंगी। खड़ी हो, चल अब काम कर लेते हैं। ठीक है, खाना बनाते हैं, चल। मम्मी, रोटी ला दूं? हैं? रोटी तो बेटा मेरे ये बेटे आवेंगे जिब बनावेंगे, जिब खाऊंगी मैं तो। मम्मी, हमने बना दी रोटी, सब्जी भी, तो खा लेते, अभी टाइम हो रहा है। हाँ, ये तो और ढाल बतलाण लागी बे, हिंदी छोड़ दी, के बात है? मम्मी, मैंने शहर के सारे तौर तरीके छोड़ दिए। अब ना तो मैं हिंदी बोलूंगी, ना मैं इंस्टाग्राम पे वीडियो बनाऊंगी। हाँ। और ना मैं सर उघाड़ के रखूंगी घर में। घर का सारा काम करूंगी। नू अच्छी लागी मेरी बेटी। देख, भगवान म्हारी क्यों परीक्षा ले रहा था यार, कितने दिन दुखी हुए हम। मम्मी, बस थम मन्ने माफ कर दो, हमने बहुत सारी गलती कर रखी है। बेरा ना उनकी माफी भी मिलेगी कि ना मिले। बेटा, मिलेगी, जरूर मिलेगी। हाँ। हम के तेरे तै दूर सां बेटा? क्या हो गया? बेटा, तो और ढाल बोले सै। नहीं, नू कह सै रोटी बना दी, सब्जी। मखा बेटा, मेरे बेटे आवेंगे जिब। खा लिए परांठे। ना, बना दी बेटा। हाँ, हाँ, रोटी सब्जी। और ये जाके मैं भीतर बना ले जल्दी दाल। ना बेटा, बना राखी सै तो, तू जाके तो देख। बना रखी है। और आपका फेवरेट चूरमा भी, चूरमा भी बनाया है। आज राम कित्ते बादल बरसण लागे। हैं? बेरा ना भाई। वो और माफी भी मांगे सै बेटा। हाँ, बेरा है के, मैं फोन चलाऊं थी और अचानक यूट्यूब पे वो प्रेमानंद जी महाराज, हाँ, हाँ, हाँ। उनकी वीडियो आ गई और उन्होंने इतना डीपली बताया सब कुछ, घर परिवार, ससुराल, सास ससुर, पति, सब के हो है। मेरे सच में समझ में आ गई। बस मैं आपसे भी हाथ जोड़ के माफी मांगू, और यो भी मन्ने पता है आप तो मन्ने माफ कर दोगे, लेकिन भगवान माफ ना करेगा, बदला तो लेगा। हाँ, मेरे एक बात समझ कोनी आ रही। प्रेमानंद जी महाराज तो यूट्यूब पर पहले भी थे, सुत्ते थोड़ी थे। रोज देख्या करदे। चाणचक नू किस तरह बदलाव आ गया? किमे तो गड़बड़ है माँ। ना जी, वो अचानक आ गई ना वो वीडियो आगे, वरना मैं क्यों भगवान की वीडियो देखूंगी, है ना मम्मी? ना, ठीक सै बेटा, ये भी समझ में आ गई ना, तो भी बहुत बढ़िया बेटा। चलो, बढ़िया है। मैं तो नू कहूँ, भगवान तमने खुश राखे, सद्बुद्धि दे तमने। बस मम्मी, इब आप यूं ना करो, रोण के दिन गए आपके। हाँ, और तो तरीके तै रहांगे शाम को, हैं? हाँ? मतलब सबकी सेवा, रोटी पानी सब कमाल हो गया तो। हाँ, हाँ, सब काम टाइम पे, एकदम पक्का। चलो, फिर तो धन्यवाद और के बेटा? का, प्रेमानंद जी का। और भला उसका प्रेमानंद महाराज का। सिस्टम में बदल गया भाई साहब। सिस्टम तो जब भी तो तीनों इकट्ठे। पूनम! कच्चे? और रोटी सब्जी बना रखी? रोटी सब्जी बेटा, थारी खातर चूरमा। हमारे खातर? हाँ। और बनाया किस? ना बेटा, सारा बना राख्या सै। इब नू ना कह बेटा, माफ कर दे इनने। माफ कर दे, मेरे समझ में नहीं आ रही कहानी क्या होगी एकदम से। हाँ। कहानी होगी, नू कहे सब किमे चेंज। और आगे भी सही करांगे। सारा काम बिना आगे से सारा काम घर का हम ही करेंगे। अपना पे। इब या हिंदी छोड़ दे बस, हरियाणवी बोल्या करांगे जब। और नू कह सै परमानंद महाराज, वो प्रेमानंद सै कौन सै, उसकी देखी सै यूट्यूब पर सारी चीज। मखा चलो मालिक, इब भी सुधर गए म्हारे बालक, वो भी बहुत बढ़िया है। एक बताऊं माँ, घणी होगी नौटंकी। इसकी माँ तै बात हुई थी मेरी। अच्छा। ठीक, ये कोनी बताऊँ असली बात। हाँ। इसकी माँ का फोन आया था मेरे पे। अच्छा। बदनाम बाबा ने करना रहे हैं। नहीं, बाबा तो सही बतावै बात तो, लेकिन कोई बहाना भी तो चाहिए। इसकी भाण का तलाक हो गया। अच्छा। इन्हें लखणां कारण। अच्छा। हाँ, इंग्लिश बोलै थी, काम का टल्ला कोनी मारै थी। जिद्दे अगले तो हाथ जोड़ दिए, हम शर्म की मारी चुपचाप बैठे हैं। अब लोग तमाशा देखेंगे। लोग तमाशा देखेंगे। अगले ने छाती ते ही भर लिया, काढ दिया, अपणे घरां बैठी सै। मम्मी का फोन भी आ गया आपके पास में। पर माँ, कुछ भी हो चाहे, हम सुधर तो गए और आगे से कोई गलती ना करां बस। ठीक सै बेटा। भाई, चाहे वीडियो का बहाना हो, कम से कम सुधर तो गई। हाँ, बात तो ठोक्कर लागे, कोई कोई सुधरै है। और खाणा भी बहुत बढ़िया बनाया है। वे सब तुम्हारी नौटंकी थी कि आता कोनी कुछ, यो है वो है, काम सारा। देखा। तो बता दो, कै दिन खातर सुधरे हो? हमेशा के लिए ही सुधर गए। माँ। हाँ बेटा। मैं कपड़े धुलाणे खातर धोबी पे गेर के आया हूँ कपड़े मेरे। ताऊ जी, आप वे सारे कपड़े ठा लो, आगे तो हम ए धोवांगे और हम ए प्रेस करांगे। और आपने इब क्यां की टेंशन लेने की जरूरत कोनी। और गलती होगी म्हारे पे, दोनों बाहणां पे, जो हमने आपकी बेइज्जती करी। ताऊ जी, माफ कर दियो हमने। कोई बात नहीं बेटा, हाथ ना जोड़ो, ये छोटी मोटी बात परिवार में चलती रहे, कोई बात कोनी। माँ। हाँ बेटा। आज तो बहुत खुशी का दिन है। बहुत बेटा। देख, सारा परिवार कितना खुश है। मैं तन्नै, भगवान म्हारा को परिवार मिल के है ना, इसा सबका रही हो।